सद्गुरुनाथ महाराज की जय। चार वेळा आवाज येऊ। माऊली गोरमाटी जागे सारू आपणे कन काई छ कतो। खाली भगवानेर नाम तो भगवानेर नाम। भगवानेर नाम ले सारू। भगवानेर नाम। असे प्रकारे नाम। पाटेती पाणी वेवच मेरे भाई। पाणी वेवच पाटेती, संत जावच वो वाटेती। वाटेती। कारण कच? पाणी वेवच पाटेती। ई जनरेटर कोण लागेल? संतोष काय करतो? सुरा महाराज, सुरा बापू वो वाटेती गो करन अतरा लोक वो वाटेन जावाळा आता आयच। अच्छा। मेरे भाईयो, ई वाट छ झाडूया संतांचे मार्ग। वा, वा, वा। आडानी भरले जग। जग। ई संतेर वाटे सारू के दुकडे लोके सारू अतरा संत जमा हुएच। हुएच। एक प्रकारे संत संमेलन छ ई। अच्छा। साधा वात छे का करन कच। हा। मानव जन्म पाणी चढे पेनी मेरे भाईयो, हा। पाणी जावच वतार वाटेन। वाटेती। कारण ई वाट वतार छ, हा। नानक्यापणेर छ, हा। ई संतेर वाट छ। हा, हा। कारण पाणी वेवच पाटेती, सजन तू जो पंढरी रे वाटेती। पंढरीर वाट, हा। पंढरीच्या लोका नाही अभिमान। हा, हा। करूया दर्शन एकमेका, हा। एकमेकेर दर्शनेर माई आवडी मोठ जत्रा भरावच। हा, बरं। करतानी पंढरीर वाट सोपाच करन। हा। आसो जन्म र पुन्हा मळे। सुरा महाराज वो वाटेती गो करतानी अतरा भला जनता वो वाटेती जाई जुवाई ये वाटे नाही तर। वा, वा, वा। और कार्य शेवट कार्य जमा हुएच। वा, वा। मेरे भाईयो, करन कच। हेलो, हा। साधु संतेरो बाजार पेठ। देव पूजा साधु संतेरो बाजार पेठ। आत से संत मंडळी जमी छ। हा। आत ते साधु मंडळी छ। हा। साधुरे कार्य शेवट जमा हुएच। हुएच। कारण को भगवान को। हा। गीता माई अर्जुनेन भगवान को। काय को? सर्व जन्माच्या शेवटी, हा, मनुष्य देह लाविला पाठी, हा, हा, त्या परी उत्तम कृती मी नाही रचिली पार्था कलागो। हा, हा, हा। मारे सरीको बणायो अर्जुना, हा। तो तू रे तू कलागो, हा। अब तो दूसरो जन्म मळेनी कलागो। अब ये वेळे मार सरीको छी, हा। मारो कार्य गदा तो करण। हा। आला बला दिखाव जो। अरे वा, आला बला कतो, से आपण जुळे पाव दुगलो बला, हा। वो माईती आचो ई मार्ग छ, हा। ते मार्गेती गेजे, हा। वाट मळी, मळी। कारण के धाडूया संतांचे मार्ग। वा, वा, वा। आडाणी भरले जग, वा, वा। जग आडाणीम छ, हा। ते सारू सुधी वाटेन लाये सारू ये संत छ, ये कविजन छ, ये गायक छ, लेखक छ, वा, वा, ये लोक काई को, से लोक बिगड गे जे सदारेवाळ छ। हा। घर मंदिर शोभा पुराण।